आगे तोरा बिना हम कैसे जीवो। अभी सब बात बोलबो मत करिए, ठीक है? हमरा तो भुला जो। तो सुन एगो प्लान बताबो हियो। जइहे ससुरार पहले भेंट करावाई दे, जइहे ससुरार पहले भेंट करावाई दे, छोटा की बहिन से अपन सेट करावाई दे, छोटा की बहिन से अपन सेट करावाई दे। एक तना दानी में गलती कर दिलिए हमरे, एक तना दानी में गलती कर दिलिए हमरे, बोले में बहिनिया से लगो है शरम रे, बोले में बहिनिया से लगो है शरम रे। म्यूजिक बाय चंदन सिंह। आगे सेटिंग करवा के जाइए। तोर दिमाग खराब हो की रे? तोरा और कोनो काम न सुझो हो? रहमी नहीं ताके पिलाई तो प्यार वाला पानिया, रहमी नहीं ताके पिलाई तो प्यार वाला पानिया, तोर कामी पूरा कर दो छोटकी तोर बहिनिया, तोर कामी पूरा कर दो छोटकी तोर बहिनिया। प्यार मोहब्बत के बूझे न प्रसाद रे, प्यार मोहब्बत के बूझे न प्रसाद रे, बहिनी के जिंदगी न करबै बर्बाद रे, बहिनी के जिंदगी न करबै बर्बाद रे। बन गेले काहे छौड़ी एते नीरा दैया गे, बन गेले काहे छौड़ी एते नीरा दैया गे, अकार के तो जइहे हमर कौनो पैया गे, अकार के तो जइहे हमर कौनो पैया गे। हमरा ने पढ़ावे अमन प्यार के परिभाषा रे, हमरा ने पढ़ावे कमल से प्यार के परिभाषा रे, हमर बहिनिया पर से छोड़ दे तू आशा रे, हमर बहिनिया पर से छोड़ दे तो आशा रे। आगे तोर याद बड़ी है तो तोरा फोन करबो, ठीक हो? आ सुन, हमरा कभी फोन मत करिए और परेशान भी मत करिए। ठीक हो तो जाहियो। ठीक हो जो।